माशाल्लाह हुजूर ख्वाजा सज्जन साईं आज रज़ामत बोट बांदीकरा में आमद है माशाल्लाह साईं आई वीर इरफान गाड़ी जे पुठियां माण्हू मत छॾियो फुल छे आराम से सभी दोस्त तशरीफ रखो पानी जगह से नहमदुहु व नसल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद फौज़ बिल्लाह मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम थोरा मथे थोरा मुते सजण साईं जा भलायूं ऐं भेरा मां त गणी गणी दस केतिरा हुज़ूर अल्हम्दुलिल्लाह ई पहिरियां मरकज़ खुश नसीबी आहे बलोचिस्तान जे मथां रहमत मरकज़ ताहिराबाद जे नाले सां असांजे दोस्त हाजी हमज़े कुर्बानी कई 14 लखनि में ख़रीद थियो अवां महबूबनि जे नाले ते दोस्तनि सभी मिली जुली हुज़ूर अल्हम्दुलिल्लाह हिते जमात इस्लाह मुस्लिमीन बिराज बि आहे रूहानी बि आहे हुज़ूर अल्हम्दुलिल्लाह हिते तक़रीबन काफ़ी तादाद में अवां महबूबनि जो जमात कमु हली रहियो आहे इहे उलमा हज़रात फ़क़ीर सां पूरो पूरो हिननि जो साथ आहे कॾहिं कनराज जा दोस्त अल्हम्दुलिल्लाह ही त मेठा जा हक़ीक़त मेठा जा साईं ॾाढी कोशिशि कईसीं कंहिंखे न ॿुधायूं पर वाह ख़ुदा पंहिंजे प्यारनि जी निदा तूं ख़ुदि पाण पियो करी असांजे वस जी ॻाल्हि कान्हे वाह वाह मुंहिंजा रब हुज़ूर अल्हम्दुलिल्लाह ही जंहिं दोस्तनि मुंहिंजे मुर्शिदनि करीमनि लाइ वक़ुफ़ करे ॾिनी ऐं अल्हम्दुलिल्लाह काग़ज़ असां ग़ुलाम अहमद इंजीनियर साहब जे हवाले कया हुया उहे आया बि हुया ताहिराबाद नालो जॾहिं पंजाब बि ताहिराबाद आहे सिंध बि बलोचिस्तान वारो इन नेमत जो क़दुरु कयो हिते बि ताहिराबाद इन खां वधीक करम कहिड़ो इन खां वधीक महिरबानी कहिड़ी वरी रज़ा मोहम्मद ॻोठ जे मथां वॾो करम हुज़ूर खे अर्ज़ पिया माण्हू कनि मिठू पिया कनि अर्ज़ रखंदा अचनि वाह अल्लाह जा वली ग़रीब मिस्कीननि ते पाण पियो करम करी पाण पियो करम करी दुआ घुरो अल्लाह तबारक व तआला असांखे अवां महबूबनि जी पकी सची मोहबत अता फरमाए हे हिते फ़क़ीर अर्ज़ करे पंहिंजी जॻह वठंदो हिते हिकु मस्जिद ही फ़क़ीर नओं आयो दोस्त कादर बशकई है असां वियासीं तबलीगी जमायत जो आलिम हुयो अब छाजे ले आया हो सफ़ीर बंदी या तबलीग मां जो सफ़ीर त असां सुञाणियूं कोन अलाए छा आहे बाक़ी तबलीग कंदासीं जॾहिं हुनखे ॿुधाए वियो थे सजण साईं जो ख़लीफ़ो चवनि हा त अदना गुलाम आहे
पर ॿुधायूं सो अहिड़ी त दहशत सजण पीर जी जो जुरत न थिएसि मुसले ते बीहे दोस्त मौजूद हुन जुरत न थिएसि मूंखे चई साईं निमाज़ पढ़ायो मां चयो मां मुसाफ़िर हां त चयो कादर भेष पढ़ाईंदो की छा जो इहो पढ़ाईंदो मां पाण पढ़ाईंदुसि ठीकु आहे दोस्तनि खे जिमनात मनक़ब न चइजो हुजूर जो पैगाम इंशाअल्लाह मां गुनहगार पाण पहुचाईंदुसि जे पुछ बदी महरी कयो आहे त नज़र बि तकंदा न जे मूं जड़े जाहिल खे नवाज़ियो अथनि त करम बि कंदा वाजो तव्हां ख़ामोश साईं असांजी मोहबत जी इहा निशानी आहे मां चयो बराबरि मोहबत जी निशानी आहे पर मोहबत पाण ख़ुदि मोहबत वार ॼाणी अथव ज़िले जो रूहानी तुलबा जमात ज़िले गरबी जो सदर हुयो उन खे चयमि तूं कुझु बयान कर उन बयान कयो मां गुनहगार उथियुसि ॿियो कुझु बि न रुगो मुंहिंजो इहो हूंदो आहे त नज़र करे अंदर में वजूदो वरी खोले दी त दिल भर थो दिल जी तरी ए उहो मां जो कामिल मुर्शिद अल्लाह अता कयो आहे जंहिंजे ॾिसण सां दिल जी तरी खुली बि वञे अलहमदुलिल्लाह ॾिठुमि मुंहिंजे सॼण जी नज़र जो थी मूं गुनहगार जाहिल हूंदो जिथे वेंदो हा चवंदो मुंहिंजा पीर हाणे निगाह ऐं नज़र कजां ये दोस्त मौजूद हुन अल्हम्दुलिल्लाह ते ॾाढियूं बि थियूं पटका बि थिया बिराजूं बि खुली वई हक़ सजण हनीफ होटल दोस्त वेठा आहिनि मौलवी साहब हुजूर बख्श जो इमाम पो बणियो सुबह जो ये साईं है को ॾाढी पटका पो आया हिन जो खानदान सॼो देवबंदी आहे पर हे ताहिरी बणिजी वियो सुबह जो दोस्तनि खे उन मौलवी साहब जन मां ॻाल्हि कई मां चयो हाणे ज़िक्र वठ पोइ सुणा साईं रहमतुल्लाह जो शेर पढ़ियो मिलई मुफ़्त दवा आज़माए त ॾिस मां जो मुफ़्त दवा अॼु मिलई थी आज़माए इहो शेर पढ़ी मां चयो न मां तोसां ज़िक्र वठो मौलवी साहब वञी ॿाहिरि वेही मूं गुनहगार ज़िक्र ॾिनुमि ॿाहिरि निकितुसि पुछियोमांसि मौलवी साहब नालो छा अथई मोहम्मद सालिह पुठी छॾे चईमांसि अलाह अञा सालिह कयो सुबह जो है दोस्त इत्तेफाक हाजी कादर बश मौजूद हुन सुबह जो पता जी मौलवी साहब निकुर अरे छो चितू जा टे डी रहन था कुछ भी कोन सजन फकीरन में कर दो निकुर हिदायत साईं ही मां जो फकीरन में कर ना है मुझे सजन पीर में कर दो हाँ याद रखो जब तक पंहिंजे मुर्शिद सां पक्की मोहब्बत हूंदी उथी पीर चओ त मुंहिंजा सजण बेड़ा पार आहिनि दुआ घुरो रब करीम असांखे पंहिंजे पकी सजी मोहब्बत अता फरमाए हिते दोस्त हो असांजो अब्दुल हफीज़ जेको मरकज़ जी ख़िदमत कंदो हुयो दुनिया छॾे वियो आहे अल्लाह हुनजी दर्जात बुलंद करे ऐं असांजो मुर्शिदनि जो सोना साईं रहमतुल्लाह जो परवान हो फकीर पीर बश मस्तान दो वो दुनिया छॾे वियो आहे जीअं दोस्त आयो आहे इंशाअल्लाह तआला जंहिंखे कुर्ब कया मेहरबानी थी उन जे हक़ में दुआ थींदी ऐं अर्ज़ आहे जो आने ताला मौजूद प्रोग्राम पर थोरो दुआ बि थिए थोरो कुर्ब थी वेंदो बेड़ा पार तुंहिंजो साईं मुंहिंजो साईं तुंहिंजो पीर मुंहिंजो पीर निकिरी पियो हनी नारो पीर सजण खणो साण सहारो कसम खुदा जो ॾिसो मज़ा पोइ सारी दुनिया करे तुंहिंजो सलाम वमा अलैना खलीफा साईं गफूर तारी साहब इज़हार ख्याल फरमाए रहा है हुजूर अल्हम्दुलिल्लाह मरकज़ जो नज़्म नस्क इंतहाई बेहतरीन अंदाज में हली रहियो आहे मस्जिद जी तामीर जारी सारी आहे क्योला मौलाना नज़ीर अहमद मक्सी साहब जमीयत उलमा ताहिरिया मौलाना मुफ्ती सिकंदर अली ताहिरी साहब उथे भी सिकंदर मौलाना सिकंदर मुफ्ती सिकंदर अली ताहिरी साहब मरकज़ टोल प्लाजा का सही सरकारी जॉब लगी रहते हाज़िर खिदमत जन प्राण सरकारी जॉब भी आए इन खां अलावा साईं अहमद खान ताहिरी साहब मौलाना गुलाम कादिर ताहिरी साहब अल्हम्दुलिल्लाह जमात इस्लाम मुस्लिमीन जा दोस्त खिदमत जारी सारी आहे दुआ जी नज़र आहे दुआ जे लाइ अर्ज़ ज़िक्र की तलकीन दोस्त माइक उतरेगा नहीं इसको ऐसे इधर कर अरे अल्लाह
सल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद फ़ऊज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम या अय्युहल्लज़ीना आमनु ज़्कुरुल्लाह ज़िक्रन कसीरा सदक़ल्लाहु मौलाना अज़ीम वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबी बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। ॻोठ रज़ा मोहम्मद दोदा ॻोठ जी सभिनी दोस्तनि सां मुलाक़ात जो मौक़ो मुयसरु थियो। अवां सभिनी जे चेहरनि खे अवां जे इन मजमे खे अवां जी सभिनी जी मौजूदगी खे दिलि सां महसूसु पिया कयूं, अवां जी मुहबत खे दिलि सां महसूसु पिया कयूं। अवां जी सिक आहे, अवां जो शौक़ु आहे जंहिं हिते आंदो आहे ऐं वरी अरसे खां दोस्तनि जी तरफ़ां पैगाम मिलंदो हुयो त अवां आजिज़ खे त हाज़िर थिजे, हिते पहुचजे। मुसलसल इहा ॻाल्हि ज़हन में रही केतिरे अरसे खां ऐं अल्लाह ताला जो शान, अल्लाह ताला जो करम, मुर्शिद कामिल जी नज़र जो अॼु आम्हूं साम्हूं वेठा आहियूं, अवां सां गॾु वेठा आहियूं, अवां जे इलाइक़े खे ॾिसी रहिया आहियूं, अवां जे इन्हनि पोखुनि खे, वणनि खे ऐं माशाअल्लाह हितां जी हवाउनि खे महसूसु पिया कयूं कि अल्लाह ताला जूं वॾियूं नेमतूं आहिनि ऐं जेतिरो बि असां अवां अल्लाह ताला जी नेमतुनि जो शुक्र अदा कंदासूं ऐं जेतिरो क़दुरु कंदासूं, ख़्यालु रखंदासूं अल्लाह ताला जे नेमतुनि में ओतिरो ई इज़ाफ़ो थींदो। अल्लाह ताला खां दुआ आहे त अव्हां जे रिज़्क़ रोज़ीअ में, अव्हां जी ज़मीनुनि में, अव्हां जे बाग़नि में, अव्हां जे घरनि में, अव्हां जे माल मता में अल्लाह ताला ख़ूब बरकतूं बख़्शे, अव्हां खे ख़ुशियूं अता करे, आसानियूं अता करे ऐं अव्हां जी नौजवान नस्ल में जज़्बो, शौक़ु, विलविलो इल्म जो पैदा फ़रमाए जो हू इल्मु पिराइनि ऐं बहितरीन लाइक़ ऐं फ़ाइक़ इंसान बणिजी पंहिंजे हिन इलाइक़े खे फ़ाइदो पहुचाइनि, भला पूरे बलूचिस्तान पाकिस्तान खे फ़ाइदो पहुचाइनि, भला के रहनुमाई कनि। असांजी दुआ आहे हितां अहिड़ा नौजवान पैदा थियनि जेके असांजे क़ौम जी रहनुमाई कनि। अवां सभु लियाकत वारा, सलाहियत वारा, बहितरीन आहियो, पर हुज़ूर अलैहिस्सलात वस्सलाम असांजे लाइ तोहफ़ो इल्मु छॾे विया आहिनि। असांखे सभ खां वधीक इल्म सां प्यारु हुजे ऐं हुज़ूर अलैहिस्सलात वस्सलाम जिन पाण इहो फरमायो त मां मोकिलियो ई इल्मु फैलाइण लाइ वियो आहियां, बुइस्तु मुअल्लिमा, इल्मु सेखारण लाइ मूंखे मोकिलियो वियो आहे। ऐं हुज़ूर अलैहिस्सलात वस्सलाम जो तोहफ़ो आहे असांजे लाइ। सो हिन उमेदु आहे त हिते अवां सभु नौजवान इल्म जी तरफ़ माइल हूंदा, पर बुनियाद तरीक़त जो जंहिंसां असां अवां सभिनी दोस्तनि जी वाबिस्तगी आहे, तरीक़ा नक्शबंदी आहे, उनजो बुनियादी शइ तइलीमात में अल्लाह जो ज़िक्र आहे। उन ज़िक्र जो तरीक़ो अव्हां खे अर्ज़ कजे थो ऐं उन ज़िक्र जी अव्हां खे इजाज़त बि ॾिजे थी। इहा ज़िक्र जंहिंजी आयत करीमा में बि जंहिं तरफ़ इशारो कयो वियो, जेका आयत हिन वक़्तु तिलावत कई वई, अल्लाह ताला फरमाए थो मूंखे घणो यादि कयो। अल्लाह ताला पाण फरमाए थो मूंखे घणो यादि कयो, कसरत सां यादि कयो। पोइ असां जेकॾहिं अल्लाह ताला खे यादि कयूं था त पोइ उनजो अजर, उनजो एवज़ छा मिलंदो? भिटाई साहिब जो शेर आहे न त माना हिकु त कंहिं बि दौलतमंद वटि वञिबो आहे त उमूमन असां या तवको रखंदा आहियूं त असांजी मदद कंदो, उहा बेजा ॻाल्हि न आहे। जंहिंखे अल्लाह ताला गंज ॾिनो आहे त उनखे अहिड़ी दिलि बि अता करे ऐं उनखे अहिड़ी वस बि अता करे जो ज़रूरतमंद माण्हुनि जी दिलि खोले मदद करे। या हुज़ूर अलैहिस्सलात वस्सलाम जो तरीक़ो ऐं सुन्नत आहे। अहिड़नि दौलतमंद माण्हुनि वटि वञिबो आहे त उते पैसे ॾोकड़ जी तमन्ना ऐं आस हूंदी आहे। अवां सभु सिंधी सम्झो था? पैसे ॾोकड़ जी तमन्ना ऐं आस हूंदी आहे। पोइ कॾहिं मिलंदो, कॾहिं न मिलंदो आहे, हुनजे वस्फ़ ते, हुनजी मिज़ाज ते इनसार करे थो। पर शाह साईं फरमाए थो त हर कंहिंखे हिन पैसे ॾोकड़ जी जुस्तजू हूंदी आहे। माण्हू घुरनि माल, माण्हू घुरनि पिया त पैसो मिले, माल मिले, पर असां ऐं अव्हां सभु जेके जमायत नक्शबंदी गफ़ारी बख़्शे सां वाबिस्ता आहियूं त असांजी वरी इहा कोशिशि आहे त अलाह ते भरोसो करे
ऐं अलाह ताला जे फरमान मुताबिक़ पाण महिनत कंदासीं, कंहिंजे आॾो हथ सवाल लाइ ट्रिपूं कोन कंदासीं। हुज़ूर जे सुन्नत ते अमल करे पाण महिनत कंदासीं, पंहिंजे ज़मीनुनि में, पंहिंजे माल में, पंहिंजे कारोबार में, पोइ उन में इनशा अल्लाह कामयाबी थींदी। उन 10 मां 20 थींदा, 20 मां 100 मां 1000 मां लख करोड़े थी वेंदा। अलाह कंदो त असांजा बि ॾुख लही पवंदा, पर अञा हुज़ूर अलैहिस्सलाम जी सुन्नत मुताबिक़ ॿियनि जी मदद ऐं ॿियनि जी ख़िदमत जो जोगा बि थी वेंदासीं। पर इन खां बि शाह साईं मथे जी ॻाल्हि पियो करे। माण्हू घुरनि माल, माण्हू घुरनि था त धन दौलत पैसो मिले, पर शाह साहिब तो चयो आउं सभु ॾींहं घुरां सुपरी, मां हर वक़्तु पियो घुरां त मूंखे महबूब मिले। असां बि हाणे सोचूं था जे अलाह जो ज़िक्र कसरत सां कयूं असांखे छा मिलंदो? उनजो जवाबु अलाह ताला अता करे थो त जेकॾहिं अव्हां मूंखे यादि कंदो त मां अलाह अव्हां खे यादि फरमाईंदुसि। उहा भिटाई साहब वारी ॻाल्हि सची आहे, जॾहिं तव्हां सुपरीअ खे यादि कंदो त सुपरी वरी अव्हां खे यादि कंदो। हिकिड़ो असांजो यादि करणु सुपरीअ खे, महबूब खे, इहा बि वॾी नेमत आहे, वॾी इज़त आहे, वॾी कामयाबी आहे। अव्हांखे अब्दुल गफूर साहब हाणे ॿुधाए रहियो हुयो ऐं ईंदा रहनि था, अव्हांखे ॿिया दोस्त जमायत सां वाबिस्त खुलफ़ा ऐं तंज़ीम उहिदेदारान, जमायत इस्लाहुल मुस्लिमीन जा अराकीन मेंबरान, रूहानी तलबा जमायत जा अराकीन मेंबरान अव्हांखे तरीक़ेकार खां वाक़िफ़ कंदा हूंदा। त उन में असांखे बुनियादी शइ ज़िक्र ॾसियो वेंदो। हिकु त असांजो ज़िक्र आहे, यार अलाह खे वेही असां यादि कयूं, सीड़ जी जीअं असां मुराक़बो कंदा आहियूं, ऐं मुराक़बो कंदा आहियूं न साईं, पोइ हल्को ठाहे वेंदा आहियूं, पोइ उन में असां वेही पथरनि ते जेको तरीक़े नक्शबंदीअ जो ख़तम शरीफ़ आहे उहो वेही पढ़ंदा आहियूं। सूरे फातिह, सूरे इख़लास, सूरे कुरैश, दुरूद पाक, आये करीमा इन रहमत अल्लाह करीब मिनल मोहसिनीन, उहो पढ़ी पोइ जेका तइलीम ॾिनी वई आहे उन मुताबिक़ हुज़ूर अलैहिस्सलाम जी बारगाह में उहो तोहफ़ो पेश कंदा आहियूं। पोइ वेही असां दायरे जी सूरत में, जॾहिं बि दाइरो ठाहियो न, हिक ॿिए सां गॾिजी वेंदा कयो, परे छिड़ विछिड़ थी न वेंदा कयो, पाण सां मिली वेंदा कयो, ऐं उहो दाइरो गोल हुजे जीअं हुज़ूर अलैहिस्सलाम उन्हनि खे ज़िक्र जा हल्का करे छॾियो आहे। पोइ गोल दाइरो ठाहे पोइ वेही मुराक़बो कंदा आहियूं। इहा थी वई असांजी यादि अलाह ताला खे। पर अलाह ताला फरमाए थो त जॾहिं तूं मूंखे यादि करीं त मां तोखे यादि कयां। अलाह ताला जो यादि करणु जेको उन जे शान मुताबिक़ आहे, जेको उन जे इज़त ऐं बुलंदीअ मुताबिक़ आहे, उन जो रुख ऐं तरीक़ो रवाज उहो अञा वधीक सुहिणो ऐं अज़मत वारो माना उहो पंहिंजे प्यारनि सां गॾु, अलाह ताला पंहिंजे प्यारनि सां गॾु, पंहिंजे फ़रिश्तनि सां गॾु तो असांखे वेही यादि करे, इहा केॾी वॾी अज़मत आहे, या ज़िक्र वारनि खे इनाम मिले थो। ऐं असां मां केतिरा दोस्त चवंदा आहिनि असांजो ज़िक्र कोन थो हले। दोस्तो, ज़िक्र हलाइण जो सभ खां सवलो तरीक़ो आहे त मुर्शिद कामिल जो तसवुर ऐं पंहिंजे दिलि खे मुर्शिद कामिल ते मुतवजे कयो, छो त हीअ रूहानी सिलसिलो आहे। हिन में रूह जी वेझड़ाई खपे, क़ल्ब जी वेझड़ाई खपे, दिलि जो तवजो खपे। जेकॾहिं जिस्मानी वेझड़ाई आहे, दिलि जी वेझड़ाई कान्हे त उहा वेझड़ाई अधूरी आहे, उनजो फ़ाइदो कोन्हे। पर जेकॾहिं जिस्मानी वेझड़ाई ऐं उन सां अगरि दिलि जी वेझड़ाई आहे पोइ त सुभान अल्लाह, पोइ इन खां वधीक ॿी सुहिणी ॻाल्हि कान्हे। इहो त तरीक़त सेखारे ई इहा ॻाल्हि थी त मुहबत बि रखो, सोबत कयो ऐं अदब बि कयो। पर जेकॾहिं परे आहियो, हज़ारे मेल सवे मेल, असांजे मुर्शिद कामिल फरमाइनि था त ईअं न सम्झो त असां महरूम आहियूं, न बीठा आहियो, वेठा आहियो, घर में, शहर में, बाज़ार में मसरूफ़ आहियो, कारोबार में, बसि उन लम्हे पंहिंजी दिलि खे मुर्शिद ॾांहुं मुतवजे कयो, तसवुर मुर्शिद जो दिलि में खणी अचो, ज़िक्र बि जारी थी वेंदो, हुज़ूर अलैहिस्सलाम जो फैज़ मुर्शिद जे सीने मां उहो बता थींदो, ऐं ग़फ़लत दिलि जी दूर थी वेंदी, ऐं मुश्किलातूं, परेशानियूं, तकलीफ़ूं उहे बि दूर थी वेंदियूं, रस्ता खुली वेंदा, रस्ता खुली वेंदा। इन जे करे अव्हांखे तलक़ीन ज़िक्र सभिनी दोस्तनि खे कजे थी। खाॿे पासे हिते इंसान जी दिलि आहे, इन दिलि में तवजो रखो, बीठे वेठे, सुते जाॻंदे, खाईंदे पीअंदे, हर वक़्तु इहा दिलि ज़िक्र पई करे, अल्लाह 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 अल्लाह। सभिनी दोस्तनि खे क़ल्बी ज़िक्र जी इजाज़त।
अवां ज़िक्र शुरू करे ॾियो। ज़ुबानी ज़िक्र ज़ुबान सां थींदो आहे, पर हीउ ज़िक्र दिलि सां थींदो आहे। हे रूहानी सिलसिलो आहे, ख़फ़ी लिकियल ज़िक्र आहे। हे दिलि जो ज़िक्र जारी थी वेंदो। ज़रूरी न आहे अवां जो जेको भरिसां वेठो हूंदो उनखे बि ख़बर न हूंदी त हीउ ज़िक्र पियो करे। छो त जॾहिं ज़ुबान सां ज़िक्र कबो, जेको भरिसां आस पास वेठो हूंदो उनखे बि ख़बर पवंदी त हे दुरूद पाक पढ़े पियो, हे अल्हम्दुलिल्लाह सुभान अल्लाह अल्लाह अकबर जो विर्द करे पियो। पर जंहिंजी दिलि अल्लाह जे ज़िक्र में जारी थी वई त भरिसां वेठल त उनखे ख़बर कान्हे, फ़रिश्तनि खे बि हिन जो इल्मु कोन थो पवे, ख़बर कान थी पवे, बसि अल्लाह जी ज़ात खे हिन जो इल्मु आहे त हीउ बहानो मूंखे यादि पियो करे। हिकु ख़ासि ताल्लुक़ जुड़ी थो वञे ख़ुदा जी ज़ात सां, हिकु इंतिहाई वेझड़ाई वारो ताल्लुक़। जेकॾहिं को बादशाह हुजे उन सां मुलाक़ात थिए, जीअं असां हिते वेठा आहियूं सभई दोस्त उनखे वेही ॾिसनि, पर उन में 10-15 अहिड़ा हूंदा जिन खे हू पंहिंजे दरबार में घुराईंदो ऐं उहे वेझड़ा थी विया, हिकिड़ा आम थी विया, इहे ख़ासि थी विया। उन्हनि 10 में वरी को हिकु अधु अहिड़ो हूंदो जंहिंखे पंहिंजे इंतिहाई तनाई वारे मक़ाम में, जॾहिं हू पंहिंजे घर में हुजे, केर बि न हुजे, उन ख़ासुल ख़ासि माण्हूअ खे वरी पंहिंजे अहिड़े जॻह ते बि घुराईंदो आहे। त हीउ दोस्तो जेको अव्हांजो ताल्लुक़ ख़ुदा सां जुड़े थो न, क़ल्बी ज़िक्र वारो, जेको नक्शबंदी सिलसिले मुर्शिद कामिल जी तइलीमात मां अव्हांखे मिलियो आहे, इहो अव्हांजो ताल्लुक़ ख़ुदा सां जेको क़ाइमु थो थिए, इहो ख़ासुल ख़ासि ताल्लुक़ अथव। हज़ारनि जी मौजूदगी वारो ताल्लुक़ उहा अलॻि शइ आहे, 10 माण्हुनि वारे मौजूदगी वारो ताल्लुक़ उहा अलॻि शइ आहे। हीउ ख़ासुल ख़ासि ताल्लुक़ ऐं अव्हां मुंहिंजा हर कंहिंखे अता थो थिए। तंहिंजे करे हिन शइ जो क़दुरु कयो, हिन नेमत जो क़दुरु कयो, ऐं जेके तइलीमात सिलसिले आले जूं आहिनि उन्हनि ते असां अमल कयूं, ऐं सभई असां निमाज़ जी पाबंदी कयूं, मर्द खां औरतूं निमाज़ जी पाबंदी कयूं। रमज़ान शरीफ़ जे महीने में असां सभु रोज़ा रखूं। अहिड़ी तरह जिन ते ज़कात वाजिबु आहे, उहा माली इबादत आहे, उहे साल में पंहिंजी उहा ज़रूरतमंद माण्हुनि ताईं ज़कात पहुचाइनि। हज आहे त उहो शाहूकार अमीर माण्हुनि जे मथां फ़र्ज़ु कयो वियो आहे, ग़रीब जे मथां न आहे। जिन जी अहिड़ी माली हैसियत आहे जो उन ते हज फ़र्ज़ु थो थिए त उहे बिला देर हज अदा कनि। बाक़ी अव्हां हर वक़्तु सुबुह खां शाम ताईं, शाम खां सुबुह ताईं अल्लाह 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 अल्लाह। पंहिंजे कम ॿनी ॿारे में आयो, हथु कमकार ॾे हुजे ऐं दिलि वरी हक़ीक़ी यार ॾे। हिकु वक़्त में ॿई कम हलनि, जिस्म सां कारोबार वांदा न वियो, फारिग न वियो, कमु कयो, पंहिंजी ज़मीनुनि में कमु कयो, पंहिंजे दुकाननि में महिनत कयो, पंहिंजी मुलाज़मत में महिनत कयो, पंहिंजे हुनर में महिनत कयो। जेके असांजा नौजवान आहिनि न सिर्फ़ु तइलीम पिराइनि बल्कि हुनर बि सिखनि, पंहिंजे औलाद खे तइलीम ज़रूरु ॾियारियो। ऐं हिते अव्हांजे ॻोठ में माशाल्लाह एतिरी पुराणी ब्रांच आहे, जीअं अब्दुल साहब ॿुधाए रहिया हुआ, असांजे नौजवान नस्ल खे क़ुरान मजीद जी तइलीम मिले, निमाज़ जे तरीक़ेकार खां वाक़िफ़ु कयो वञे, वज़ू जे तरीक़ेकार खां असांजे नौजवान नस्ल खे, बल्कि जेके नवां दोस्त तरीक़े आले में आया आहिनि जिन खे इल्मु न आहे उन्हनि खे वाक़िफ़ु कयो। त इंशाअल्लाह जमायत इस्लाहुल मुस्लिमीन रूहानी तलबा जमायत जा अराकीन गॾिजी इन पैगाम खे आस पास ॻोठनि में वफ़दनि जी सूरत में निकिरो, ॻोठनि में वञो, उते वञी मिलाद पढ़ो, दुरूद सलाम पढ़ो, उते वञी ज़िक्र जा मुराक़बा कयो, दोस्तनि खे तइलीमात नक्शबंदीअ खां वाक़िफ़ु कयो। इंशाअल्लाह उन्हनि ॿियनि ॻोठनि में बि इहा रौनक, इहो फैज़ पहुचंदो। ऐं जेकी हिते गुज़िश्ते साल हिते सैलाबी सूरत हाल थी, बारिशनि जी सूरत हाल थी, जेके मुश्किलात आयूं उनजो पूरो अहसासु आहे। ऐं दोस्तनि कुझु अहवाल ॿुधाया बि सही उथल में, ऐं उन्हनि दोस्तनि इन ॻाल्हि खां वाक़िफ़ु कयो त जेतिरो उन्हनि दोस्तनि खां पुॻो हिक ॿिए जी मदद कयूं। इहो इन हवाले सां समूरी जमायत मुतहरिक रहे, जिथे बि अहिड़ी तकलीफ़ में मुब्तला दोस्त आहिनि उन्हनि जी हर मुमकिन मदद करणु असांजी ज़िमेदारी आहे। जेके बि असां सभु आहियूं, असां सिगरेट खां, बीड़ीअ खां, हुक्को, नस्वार, पान, गुटको, इन्हनि सभिनी ख़राफ़ात खां बचूं, ज़िक्र कमायो, सोबत रखो, मोहबत रखो, इंशाअल्लाह इन सां फ़ाइदो थींदो। दुआए ख़ैर आहे असां सभिनी जे लाइ। अल्लाह ताला जेके दोस्त प्यारा वफ़ात करे विया आहिनि, जंहिंजो दोस्तनि ज़िक्र पे कयो, उन्हनि दोस्तनि जी अल्लाह ताला मग़फ़िरत फ़रमाए, उन्हनि खे जन्नतुल फ़िरदौस में आला मक़ाम अता फ़रमाए। ऐं जेके हिते आबा मौजूदु आहियूं, असां सभई अल्लाह ताला असांजी मुश्किलात आसान करे, रिज़्क़ रोज़ीअ में, दुनिया आख़िरत में भलायूं बरकतूं अता करे। जेके बीमार आहिनि उन्हनि खे अल्लाह ताला शफ़ा अता फ़रमाए, कर्ज़ में मुब्तला आहिनि अल्लाह ताला उन्हनि जी उहा परेशानी दूर फ़रमाए।
اللهم ربنا ربنا تقبل منا انك انت السميع العليم صلى الله تعالى على محمد وعلى آله وصحبه मेहरबानी सही मेहरबानी कम कयो दोस्त सब मुक्त साईं सब वंदा बंद करे ना ना साईं अल्लाह